यलया मच्छिन्द्रनाथ मृदंग भजन खलःया ग्वसालय् मृदंग बाजं थायेगुलिसे म्ये हालेगुया तालिम जूगु दु। तालिमया समापन ज्याझ्वः बिहिबार जूगु खः। तालिमय् न्हय्म्ह अर्थात् 70 जनां ब्वति काःगु खः। हिस्ट्री चाहिँ नि स्वयेगु खःसा नि थुके चाहिँ थ्व गुबलेंनिसें वल, गनं वल, गय् धइगु चाहिँ नि झीसं चाहिँ नि ठ्याक्क धाये चाहिँ नि फुगु अवस्था मखु, एकदम थाकु। थ्व चाहिँ नि अनुसन्धानया यो गर्भय् दु धायेमाल। आः तक नं सुनानं थुबलय् तोके यानाः चाहिँ नि मिति तिथि धाये फुगु पनि मरुनि सुनानं आः तक नं। आः थ्व बाजा चाहिँ नि थ्व मृदंग गुबलेंनिसें थ्व सुरु जुल, थन गय् सुरु जुल धायेगु खःसा, थ्व भजन नं चाहिँ नि गुबलेंनिसें सुरु जुल धाये फुगु नं अवस्था मरु। आः झीसं चाहिँ नि गुरुपिन्सं धयादीगु, धापापिन्सं धया, पुर्खापिन्सं धयावंगु अनुसार चाहिँ नि आः थ्व चाहिँ नि गुबलय् थ्व मच्छिन्द्रनाथ झी नेपालय् बिज्याकः हल। थन बिज्याये धुंकाः चाहिँ नि अले उबलेंनिसें चाहिँ नि थ्व निरन्तर रूपमा चाहिँ नि थ्व भजनत चाहिँ नि सुरु जूगु धइगु चाहिँ नि कथन दु। झीसं चाहिँ नि व उकिया आधार जक काये फइ। उकियां चाहिँ नि न्ह्यः छु धइगु चाहिँ नि छुं नं अभिलेख मरु जुयाः झीसं चाहिँ नि उकिया चाहिँ नि छुं नं चाहिँ नि धाये फुगु अवस्था मरु। आः थ्व प्रशिक्षण चाहिँ नि थुसी चाहिँ नि झी चाहिँ नि 57 साल धुंकाः बल्ल बल्ल चाहिँ नि जुरे जूपट्टि, थ्व सायद धायेमाल का छु धायेगु आः थुत। गु सालय् चाहिँ नि जिमि सय्कूगु साल जुल। गुरु थन हे दी। मेपिं गुरुपिं चाहिँ नि दक्वं चाहिँ नि मरे धुंकल। आः थ्व चाहिँ नि बाजा चाहिँ नि थ्व एकदम चाहिँ नि तसकं चाहिँ नि झी छु धाइ सांस्कृतिक हरेक किसिमं चाहिँ नि थ्व एकदम इम्पोर्टेन्ट, महत्त्वपूर्ण छगू चाहिँ नि भजनया रूपमा चाहिँ नि थ्व झी नेपाली इतिहासय् थुकित चिने यानातःगु दु। आः थ्व भजन चाहिँ नि गु किसिमं थ्व यायेमाःगु, गु किसिमं वनेमाःगु, गु किसिमं चाहिँ नि थ्व चाहिँ नि थुलिमछि उलिमछि पुलांगु 1500 चानचुन वर्ष पुलांगु थ्व इतिहास दु भजन। आः तक नं चाहिँ नि उलि न्ह्यःने वये मफु, सुनानं चाहिँ नि थुके चाहिँ नि मच्छिन्द्रनाथ तक सुनां वा, अनि खँ, तर उके नाप चाहिँ भजनत चाहिँ नि सुनानं मखं थें अवस्था जुयाच्वंगु दु। आः थुइत चाहिँ नि थ्व चाहिँ नि झीसं चाहिँ नि भतिचा चाहिँ नि थ्व न्हू न्हू प्रशिक्षण अथे यानाः थुइत चाहिँ नि भचा अथे व्यवस्थित यानाः बांलाकाः चाहिँ नि थुइत चाहिँ नि अझ चाहिँ नि लोकं ह्वाकेगु किसिमं चाहिँ नि यंके माल धइगु चाहिँ नि छगू चाहिँ नि कुतः यानाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि झी मृदंग भजन मण्डलं चाहिँ नि थ्व चाहिँ नि प्रशिक्षणया चाहिँ नि थुसी चाहिँ नि यक्व लिपा, 20औं 25औं वर्ष लिपा चाहिँ नि बल्ल चाहिँ नि जुरे जुल। आः थुके थ्व स्यनेमाःगु चाहिँ नि, थ्व अथे यायेमाःगु चाहिँ नि कारण चाहिँ नि धायेगु खःसा थ्व मृदंग थाइपिं चाहिँ नि बिस्तारै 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 कम जुयावंगु दु। कम जुयावं थाइपिं थ्व भजनय् चाहिँ नि सञ्चालन यायेत नं चाहिँ नि एकदम मनूत चाहिँ नि एकदम गुबलें सु मरु, गुबलें सु मरु, गुबलें सु मरु, भजन सञ्चालन यायेत नं चाहिँ नि एकदम चाहिँ नि थाकुयावःगु अवस्था जुया। थुइत चाहिँ नि अझ नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू विकास यायेगु ला दुया दु मखु ला। थुइत चाहिँ नि भजनत निरन्तरता बीत नं चाहिँ नि छगू चाहिँ नि एकदम थ्व माःगु धइगु चाहिँ नि आवश्यकता खनेदया। थ्व चाहिँ नि सुरु यानागु खः थ्व खास चाहिँ नि। मछिन्द्रनाथ मृदंग भजन खलं नं न्हियान्हिथं तःबा व बुंगय् मृदंग बाजं थाना वइच्वंगु दुसा न्हूगु पुस्तायात थ्व बाजं व गायनया विस्तार यायेगु आजुं तालिम ब्यूगु खः।